सबसे पहले चैनल के आप लोग सब्सक्राइब करें राइटर ऑफिशियल चैनल के, काहे कि यहाँ डेली फ्री वीडियो आवाला सॉन्ग नया सिंगर भाई खातिर। साल भर बाद सैया छठी मैया अइली हो, साल भर बाद सैया। एक बार फिर से राइटर ऑफिशियल चैनल में स्वागत बा आप लोगन के। आज बहुत ही हिट गाना लेके आयल बाटी और ट्रैक के नाम बा कि देवरे छिनार कइले बा। छठ पूजा के बहुत ही हिट सॉन्ग बा। जितना भी नया भाई बाटी तो प्लीज़ ये आप ध्यान से के सुनी और अच्छा से जाके के गाई। हमार 100% विश्वास बा गाना हिट हुई। तो चलिए बिना टाइम वेस्ट कइले शुरू कल जा आज के वीडियो देखल जा। आज के वीडियो कैसन बा और जितना भी भाई हमारा चैनल पर नया बाटी तो प्लीज़ हमारा चैनल के सब्सक्राइब करें और बेल आइकन ज़रूर दबाएं कि सबसे पहले गाना आप तक पहुँचे और आप सबसे पहले जाके रिकॉर्डिंग करवाएं। तो चलिए बिना टाइम वेस्ट कइले शुरू कल जा आज के वीडियो देखल जा कैसन बा। कि बड़ी दिन बाद मैया सपना हमार पुरैली हो, बड़ी दिन बाद मैया सपना हमार पुरैली हो, साल भर बाद सैया, साल भर बाद सैया छठी मैया अइली हो, साल भर बाद सैया छठी मैया अइली हो, साल भर बाद सैया। तो मुखड़ा कैसन लागल प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं और चलल जा अंतरा सुनल जा। अंतरा सुनने से पहले से हम भाई आप लोगों से रिक्वेस्ट बा, जितना भी भाई हमसे पर्सनल सॉन्ग लिखवाल चाहते हैं तो स्क्रीन पे आपके नंबर बार शो करत हुई 8756090687 8756090687 इ नंबर हमारा है। व्हाट्सअप कर सकेनी, कॉल कर सकेनी और अपना मन पसंद के गाना हमसे लिखवा सकेनी। तो चलिए बिना टाइम वेस्ट कइले शुरू कल जा। अंतरा देखल जा अंतरा कैसन बा और प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताइए गाना कैसन बा। तो चलिए सुनल जा अंतरा देखल जा कैसन बा। हरे अंगना में सोइया जी चौका पुरैनी, कोहरा से जाके हम कलशा ले आइनी कि देवी मैया के कृपा भइल बा, हई घरवा में बबुआ भइल बा। हर गाँव भर के नेवता भोरे भोरे पेठौनी हो, साल भर बाद सैया, साल भर बाद सैया छठी मैया अइली हो, साल भर बाद सैया छठी मैया अइली हो, साल भर बाद सैया। चलो जा लास्ट अंतरा के तरफ। ये गाना में केहू के नाम नहीं बा और भाई जी अगर गाना में चाहत हो अपन नाम तो प्लीज़ कमेंट करें, अगला वीडियो में उनका गाना में नाम ले आए। और अगला गाना हम कौने ट्रैक पे लेके आए प्लीज़ कमेंट करें। आप लोग न्यू ट्रैक ले आएँ कि ट्रैक पे ले आएँ प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं। अगला गाना हमारा कौन रही, भोजपुरी की कोनो भी गाना होके वैसे बता दें। बेवफाई चाहे छठ पूजा के चाहे दिवाली के जोन लगन वाला तो जोन आप बोल दें वो गाना आई। तो चलिए सुनो जा लास्ट अंतरा कैसन बा। और जितना भी भाई चैनल पर नया बाटे फिर से रिक्वेस्ट बा भाई चैनल के सब्सक्राइब कर लें। चलिए बिना टाइम वेस्ट के लिए शुरू कर जा। अंतरा देखल जा कैसन बा। हरे जय की राज देवे और गइले, इहो तमाई के कृपा हो पइले, इहो तमाई के कि हई माथे पे दौरा धइल हो, घाटे चल लागे देर भइल हो। हरे सोना हमार गोतिया तू ही खिलवैलू हो, अरे साल भर बाद सैया, साल भर बाद सैया छठी मैया अइली हो, साल भर बाद सैया छठी मैया अइली हो, साल भर बाद सैया। ताई आप लोगन की कैसन वीडियो लागल प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं और चलल जाए आपके से मिलल जाए अगला वीडियो में। तब तक के लिए धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया भाई। हमके सपोर्ट करें, अभी नया हमारे चैनल पर प्लीज़ सपोर्ट करें और हमके आगे ले आएँ।